राम राम बाळको, ठीक सो? उम्मीद करूं हूँ सब बढ़िया होंगे। बाळको, आज कहाणी के पिटारे तै एक मजेदार कहाणी ल्याई सूं। के तमने कदे सोच्या है, जै तम किसे का मजाक उड़ाओ, किसे की बेइज्जती करो, तो बदले में थारे गैल के होवैगा? जै तम किसे गैल बढ़िया करो, दूसरयां की मदद करो, तो थारे गैल के होगा? चालो, इन सारे सवालां के जवाब इस कहाणी के जरिए समझाऊंगी। ध्यान तै सुणियो, बहुत मजेदार कहाणी है। बहुत पुराणी बात सै, एक जंगल में एक लोमड़ी अर सारस रह्या करदे। सारस अर लोमड़ी में बहुत बढ़िया दोस्ती थी। सारस रोज लोमड़ी नै तालाब पर तै मछली पकड़ के खाण नै दिया करदा। टैम बीतदा गया, दोनुआं की दोस्ती भी गहरी होंदी गई। सारस बहुत सीधा सादा था, पर लोमड़ी बड़ी शैतान अर चालाक थी। रोज दूसरयां नै परेशान करया करदी, दूसरयां की बेइज्जती करदी, मजाक उड़ांदी। उसनै बहुत मजा आया करदा न्यू करण में। एक दिन उसनै सोच्या कि क्यूं ना इस बार सारस की बेइज्जती करूं, उसका मजाक उड़ाऊं। न्यू सोच के उसनै सारस दावत पै बुला लिया। खाण में लोमड़ी नै सूप बणा दिया अर जाणबूझ के सूप एक प्लेट में परोस दिया। उसनै बेरा था कि सारस की चोंच लाम्बी होवै है, प्लेट में तै सूप पी नी सकदा। प्लेट तै सूप पीण में उसनै कसूती परेशानी हुई, पर लोमड़ी नै तो सारस का मजाक उड़ाणा था, उसनै न्यूए करया। सारस लोमड़ी के घरां पहुंच्या, लोमड़ी नै सूप आळी प्लेट अपणे स्यामी धर दी अर दूसरी प्लेट सारस के स्यामी धर दी। दोनुआं नै सूप पीणा शुरू कर दिया। लोमड़ी तो गट्टा ए गट सूप के मजे लेगी, पर सारस लाम्बी चोंच की वजह तै प्लेट तै सूप नहीं पी पाया। इब लोमड़ी सारस नै सूप ना पींदा देख के मने मन कसूती राजी होई अर झूठी चिंता दिखांदे होए सारस तै पूछण लागी, "के बात होगी, सूप पसंद नी आया के सारस?" सारस बोल्या, "ना ना, यो तो बहुत बढ़िया है।" सारस नै जब देख्या के सूप तो प्लेट में परोस्या गया है अर लोमड़ी नै जाणबूझ के उसतै सवाल करया है, तो वो सारी बात समझ गया, पर बोल्या कुछ नी। उस दिन सारस की बेइज्जती होण के साथ-साथ सारस नै भूखा भी रहणा पड़्या। पर जांदे-जांदे सारस नै भी लोमड़ी तै मजा चखाण की ठाण ली थी। उसनै फैसला करया कि इस बेइज्जती का बदला जरूर ल्यूंगा। उसनै लोमड़ी अगले दिन अपणे घरां दावत पै बुला ली। लोमड़ी कसूती राजी होई। उसनै लाग्या कि सारस की दावत का मैं जी भर के मजा ल्यूंगी। अगले दिन सारस के घर दावत पै पहुंच गई। सारस नै दावत में सूप बणाया था अर लोमड़ी के गैल लाम्बी चोंच आळे निरे पक्षी बुलाए थे। सारस नै सूप सुराही में परोस दिया। सुराही का मुंह इतना छोटा सा था कि उसमें बस चोंचे भीतर जा सके थी। लोमड़ी पूरा टैम सुराही अर बाकी सारे पक्षियां नै सूप पींदे देखदी रही। अर इसे बीच सारस नै पूछ्या, "के बात होगी, सूप बढ़िया नी लाग्या के लोमड़ी?" उसनै चाणचक अपणे शब्द याद आ गए। बोली कि सूप तो बहुत बढ़िया है। लोमड़ी नै भी हाँ में हाँ मिलाणी पड़ी। लोमड़ी इब अपणे आप नै बहुत बेइज्जत महसूस कर रही थी, पर कुछ कह नी पाई। उसनै एहसास होया कि सारस नै बेइज्जती का बदला लिया है। बाळको, किसी लागी तमनै या कहाणी? मजा आया नै? या कहाणी हमनै सीख दे है कि कद्दे भी किसे की बेइज्जती नी करणी चाहिए। जिसा हम दूसरयां गैल करांगे, उसा ए म्हारे गैल भी होवैगा। दूसरयां के गैल बढ़िया करांगे, म्हारे गैल भी बढ़िया होवैगा। इस्से कहाणी के गैल इब मन्नै द्यो विदा, आगे फेर मिलूंगी किसे और कहाणी के गैल।